अस्सलाम वालेकुम दोस्तों ही तमामु नया वीडियो आहे उस्ताद जलाल चांडवी जी। ही 1989 में जेको आहे मशहूरी वारे जेको मुर्शिद आहिनि हे हुननि जे दरबार में इहो प्रोग्राम थियो, जिते जलाल चांडवी जेको आहे ख़ुसूसी तौर ते उन में शरीक थियो। हीउ ईद मिलादुन्नबी जो प्रोग्राम हो ऐं काफ़ी जेके नात ख़्वाननि हिननि जेके महलूद वेलूद ॿुधाया, पोइ मौलवी साहब ॿुधायो त बाबा अॼु जलाल चांडवी जो जेको आहे वक़्तु बदिलण जो जेको आहे तक़दीर बदिलण जो वक़्तु अची वियो आहे। ऐं पोइ उस्ताद जलाल चांडवी खे दावत ॾिनई त बाबा हाणे उस्ताद जलाल चांडवी ईंदो ऐं तव्हांखे कुझु ॿुधाईंदो। पोइ ईअं उस्ताद जलाल चांडवी बि हाणे निर्वार थियो। ॾिसो उस्ताद जलाल चांडवी जेको आहे मशहूर वारनि जेका आहे न मुर्शिदनि जी हीअ जेका ताज वारी टोपी पाती आहे, साई टोपी। हाणे पोइ हिते उस्ताद जलाल चांडवी जेको आहे हिन ॾोहिड़ो ॿुधायो ऐं ॾोहीड़ो जेको आहे इहो ग़ुलाम फरीद जो ॿुधाई। उन खां पोइ ॾोहीड़े में ॿुधाई त बाबा ॾिसो दुनिया दमगुज़ार आहे ऐं तो हमेशह जीतण जी कई आहे। हाणे कुझु हार त सही, हारण बि हिकिड़ी कामयाबी आहे। इंसानु हमेशह जीतण जे पोयां हलो गुज़ारींदो आहे वक़्तु, त हाणे बसि तूं हार बि आहे, हार त ॾिस हारण जो वरी मज़ो ई अलॻि आहे। पोइ उस्ताद जलाल चांडवी जेको आहे हिन खां पोइ आवाम खे जेको आहे इहो पूरो उस्ताद ग़ुलाम फरीद जो जेको आहे इहो पूरो ॿुधाईंदो आहे, शाइरी ॿुधाईंदो आहे। हुन खां पोइ जेको आहे उस्ताद जलाल चांडवी जेको आहे राज़ी फ़क़ीर जो जेको आहे कलाम ॿुधाईंदो आहे। हाणे राज़ी फ़क़ीर जेको आहे वॾो दरवेश हो, वॾो हिकिड़ो माना फ़क़ीरी रंग वारो हिकिड़ो शाइर हो, पर दरवेश हो, सफ़ा सूफ़ी हो। त पोइ राज़ी फ़क़ीर जो शाइर ॿुधाईंदो आहे त पोइ दुनिया बेवफ़ा गदार खां निकिरी निर्वार थियो दोस्तो। हाणे हीअ जेका अहिड़ी शाइरी हुई जंहिंमें वॾो सबक़ु हो। हिन में उस्ताद जलाल चांडवी ॿुधाए पियो त बाबा आहे सिर साह जो सांगो, सम्झो था, हिनखे सिर जो सांगो आहे, बसि इहो लाहे पोइ जेको आहे हिनखे दुनिया खां माना जान छॾायो। दुनिया धोखे जो घरु आहे, दुनिया जेको आहे हिन में हमेशह रहण वारी जाइ न आहे। उस्ताद जलाल चांडवी ॿुधाए पियो हीअ राज़ी फ़क़ीर जी शाइरी। त हिन में माना सबक़ु ॾिए पियो त बाबा हीअ ॾिसो हिन दुनिया में रहण जे लाइ तव्हां छा छा कंदा आहियो, केॾा केॾा जतन कंदा आहियो, पर हमेशह त कोन रहणो आहे न। हिकिड़ी ॾींहुं जेको आहे माण्हू इंसानु हलियो वेंदो, सभु कुझु हिते रहिजी वेंदो। माल मिल्कियत इहे सभु शिके ठठ ॿट जेके बि शयूं हूंदियूं इहे सभु रहिजी वेंदियूं। हाणे इहो उस्ताद जलाल चांडवी जेको फ़क़ीर वैसि माण्हू हो ऐं फ़क़ीरनि वारियूं ॻाल्हियूं जेको उहे कंदो हो। हाणे हिन जेको हीउ जेको प्रोग्राम थियो ईद मिलादुन्नबी वारो मशहूरनि में, त वॾो प्रोग्राम हो ऐं वॾी लखनि जी आवाम आई ऐं माण्हुनि हिन ते उस्ताद जलाल चांडवी ते लखे रुपया घुरिया ऐं उस्ताद जलाल चांडवी जो अचण जो ॿुधी करे आवाम लखनि में जमा थी वई। माण्हुनि खे ख़बर पई त बाबा उस्ताद जलाल चांडवी ईंदो। उन्हनि खे इहा ख़बर हुई त बाबा अॼु ॻाईंदो कोन, हे ॻाइण वारी महफ़िल ई कोन्हे, छो जो हिकु मुर्शिदनि जो जलसो आहे। मौलवी माण्हू ईंदा, दीनदार माण्हू ईंदा, नमाज़ी माण्हू ईंदा, हिते उस्ताद जलाल चांडवी ॻाईंदो कोन, पर हिते माना हिकिड़ो सबक़ु ॾींदो, दरवेशनि वारियूं ॻाल्हियूं कंदो ऐं माण्हुनि खे ॿुधाईंदो त बाबा छा हूंदो आहे, ईमान छा हूंदो आहे, निमाज़ छा हूंदी आहे, इबादत छा हूंदी आहे। पोइ उस्ताद जलाल चांडवी वरी पंहिंजे अंदाज़ में सम्झाए थो, उनजे अंदाज़ सम्झाइण जो ई अलॻि अंदाज़। ऐं माण्हू जेको अक्सर जेको उस्ताद जलाल चांडवी जे सम्झाइण सां वरी जल्दी सम्झी था वञनि। हाणे मौलवी मथो हणी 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 थकी था पवनि त बाबा असांजी ॻाल्हि मञनि ई कोन था, बाबा असांजी माण्हू ॻाल्हि ॿुधनि ई कोन था। पर जलाल चांडवी जो रुॻो माना हिकिड़ो ॾोहीड़ो ॿुधी माण्हू चवंदा बाबा बसि जलाल जलाल आहे ऐं जल्दी हुनजी ॻाल्हि सम्झी था वञनि। हाणे उस्ताद जलाल चांडवी बि ईअं ई फ़क़ीरनि जा ॾोहीड़ा, फ़क़ीरनि दरवेशनि जूं ॻाल्हियूं माना उन्हनि खे सम्झाए, उन्हनि खे तरीक़े ते माना लाइन ते आणे अचो। हाणे जेको राज़ी फ़क़ीर जो जेको इहो शाइरी जो कलाम जेको इहो ॿुधाई, त इन में ॿुधाई त बाबा हीअ दुनिया जेको आहे न हीअ बेवफ़ा आहे, दुनिया बेवफ़ा आहे, हिन मां वफ़ा कान थींदी ऐं गद्दार आहे। सम्झो गद्दार माना हीउ तुंहिंजो कॾहिं बि धोखो ॾींदी तोखे, माना गद्दार आहे। हिन सां माना वफ़ाई न कर, वफ़ाई तोखे करणी आहे त अलाह सां कर।
वफ़ाई करणी अथई त अलाह जे रसूल सां कर, उहे वफ़ादार आहिनि, उते कामयाबी थींदी। पोइ हिन में पूरी उस्ताद जलालचंद जेको आहे शुरू खां वठी आख़िर ताईं शाइरी ॿुधाई, पर आवाम जेका हिन खे दिलचस्पी सां एतिरो ॿुधियो दिलचस्पी सां जो माण्हुनि खे निंड में माना झूठा पिया अचनि, छो सुरूर पियो थिए न, मज़ो पियो मिले, त माण्हुनि खे झूठा पिया अचनि, निंड जो झूठो पियो अचे, माण्हू वरी उथारनि पिया हुनखे, भाऊ उथी उथी पोइ उस्ताद जलालचंद ॿुध छा पियो चए, माना एॾो चाह सां ॿुधनि पिया। आवाम चवे पई त वाह वाह साईं वाह, वाह उस्ताद जलालचंद वाह, माना एतिरो उस्ताद जलालचंद जो माना शौक़ सां चाह सां मोहबत सां ॿुधनि पिया। लखनि जी आवाम गॾु थी वई, ऐं हुन में मौलवी बि माण्हू, आम माण्हू, शागिर्द माण्हू, नौजवान सभु माना गॾु थिया न, किथां किथां खां अची आवाम अची गॾु थी, धण माण्हुनि जा हाल किथां गॾु थी विया, उहो उस्ताद जलालचंद जो दीदार करण लाइ, हुन जूं ॻाल्हियूं ॿुधण लाइ। ऐं उस्ताद जलालचंद वरी अहिड़ी शाइरी ॿुधाई, अहिड़ो वजद ॾियारियो जो माण्हू बसि झूमिजी विया, बसि माण्हुनि जा दिलि ठरी विया। ऐं हिन में उस्ताद जलालचंद जो स्टाइल उहो ई साॻियो, माना कपिड़े जा जेको गले जा बटण खुलिया पिया आहिनि ऐं लॉकेट पातो पियो आहे, बसि उहो थोरो फ़र्क़ु, माना जेको हू सिंधी टोपी निरड़ ते पातल हूंदी आहे, हिते वरी साई जेका ताज वारी टोपी आहे न, मशहूरनि वारी दरवेशनि वारी, उहा टोपी पातल आहे, त माना हर रंग में पंहिंजो पाण खे ॾेखारींदो आहे, बाबा इहो दरवेशी रंग आहे, फ़क़ीरी रंग आहे, माना कॾहिं तव्हां मूंखे सिंधी टोपी में ॾेखारियो त मां टोपी कॾहिं लाथी बि कान्हे। उस्ताद जलालचंद जो माना अक्सर कॾहिं वञी सुम्हण लाइ को टोपी लाहींदो हुजे त लाहींदो हुजे, बाक़ी हू आम टाइम ते कॾहिं उस्ताद जलालचंद जो उहा टोपी न लाथी। हाणे हिते मशहूरनि वारे दरवेशनि वटि आयो त वरी उन्हनि ख़ासि तोहफ़ो उस्ताद जलालचंद जो खे टोपी जो जेको ताज जो, हिनखे ताज सॾींदा आहिनि, ताज जो माना तोहफ़ो ॾिनो, त बाबा इहो उस्ताद मुर्शिदनि जी तरफ़ां आहे, मशहूरनि जी तरफ़ां आहे। पोइ उस्ताद जलालचंद हुनखे चुमियो ॾेई वरी टोपी खे मथे ते पातो। ऐं हीअ नबी साईं जो जेको मीलाद जो जलसो, ऐं तमामु वॾो जलसो थियो, ऐं सलातो सलाम बि थियो, ऐं माण्हू आया, मौलूद वौलूद पढ़ियाऊं, मौलवी वॾा गॾु थिया उन्हनि, ऐं पोइ आख़िर में लंगर वंगर बि थिया, न्याज़ थिया, भत बि थिया, ॾाढा खाधऊं, ऐं वॾियूं देगूं लथियूं, आवाम वॾी हुई, ख़लक़त वॾी हुई। ऐं पोइ उस्ताद जलालचंद बि हुनखे बि खारायूं, उस्ताद जलालचंद वरी ख़ासि ताम तयारु कयूं, बसि हीअ तमामु मज़ेदार महफ़िल हुई, यादगार हिकिड़ी महफ़िल हुई, हमेशह यादि रहंदी।